जब भीड़ पड़ी भगतन की, जब जब भीड़ पड़ी भगतन की, प्रभु तब तब हो सहाई। प्रभु तब तब हो सहाई। अब की बेर अब की बेर क्यों देरी कीनी? अब की बेर क्यों देरी कीनी? मेरी बिगड़ी क्यों ना बनाई, मेरी बिगड़ी क्यों ना बनाई। मोर हृदय मा बसे राम नाम, हे प्रभु तोरे नाम के निशानी, अमर रहे नाम। मोर हृदय मा बसे राम नाम, कि प्रभु तोरे नाम के निशानी, अमर रहे नाम। श्री गुरु चरण सरोज रज, निज मन मुकुर सुधार। बरनउँ रघुवर विमल जसु, जो दायक फल चार। बुद्धिहीन तनु जानिके, सुमिरौं पवन कुमार। बल बुद्धि विद्या देहु मोहि, हरहु कलेस विकार। बोल लखन सिया रामचंद्र की जय। आज की आनंद की जय। 33 कोटि देवी देवताओं की जय। गुरु गोविंद की जय। गोस्वामी तुलसीदास जी महाराज की जय। जय जय श्री राधे। छत्तीसगढ़ के पावन धराधाम, आप मन के पावन स्थान धमतरी रत्ना बांधा, अउ रत्ना बांधा के पावन भुइयां में बोहावत हावे त्रिवेणी संगम पतित पावनी मानस रूपी गंगा के धार। ए मानस गंगा में डुबकी लगइया, वो रामचरित मानस के सुनइया, मोर दाई दीदी, मोर भाई बहिनी, बुजुर्ग सियान, अवइया जवइया रस्ता रेंगइया, जहाँ तक हो सके मोर आवाज ला आप जन जन तक पहुँचइया आदरणीय माइक ऑपरेटर भैया, दूध अउ पानी के अलग करइया निर्णायक गुरुदेव, अपन गुरतुर बोली भाखा से जम्मो संत समाज ला सकेल बटोर के रखइया आदरणीय संचालक गुरुजी, ये मंच में अथाह मेहनत के करइया, दान के सकलइया, दिन रात न जाने कतना दिन ले मानस आयोजन ला एह स्थान तक लनइया जम्मो आयोजक समिति वाला भैया मन ला, अउ आदरणीय हमर कमल गंधर्व जी ला विशेष कर, है ना, आप सब्बो के पावन चरण कमल में हमर माँ के ममता मानस परिवार, ग्राम चिल्हाटी, जिला उत्तर बस्तर कांकेर के नान्हे नान्हे अबोध लइका मन ले साष्टांग प्रणाम स्वीकार कर। दाई हो, भैया हो, ए जीवन क्षण भंगुर हे, है ना? क्षण भंगुर एकर पाय से केहेंव, देखत हो, आप मन के पावन स्थान हरे, आप मन के जगह में आके मैं बोलत हंव, गोठियावत हंव, मगर कल कहाँचो बोल पाहूं कि नहीं, गोठिया पाहूं कि नहीं, एकर ठिकाना नहीं हे। तेकर सेती ये मानुष तन ला क्षण भंगुर कथे। क्षण भर में छोड़ के चले जाने वाला, कब का हो जाही कोई ला पता नहीं हे, है ना? अउ जीवन बहुत मुश्किल से मिलथे दाई, बहुत मुश्किल से। ना जाने कदे जनम में का पुण्य करे रहेन कि ये मानुष तन हमला मिले हे, है ना? तो ये तन के हमू मन सद उपयोग करन। बहुल मिले हे मानुष तन। पूछेंव गुरुजी ला, गुरुजी बताथे, सुने हों, बड़ झन कथे कि बड़ा भाग्य मानुष तन पावा, बड़ा भाग्य मानुष तन पावा। ये तन बड़ा भाग्य से मिलथे, पुण्य से मिलथे, अउ ये मानुष तन बरोबर दूसरा जीवे नहीं हे। ये संसार में कइयो जीव हे, मगर एकर असन कोई जीव नहीं हे। अउ वो मानुष तन मोला मिले हे। बड़ा भाग्य मानुष तन पावा, ये जिनगी मोला मिले हे। महूं चाहथों कि जीवन ला महूं सतमार्ग में ले जांव, सदुपयोग में ले जांव, सदगति हो जाए। का करों? गुरुजी ला पूछे लगेंव, गुरुजी बताइस, वइसे तो चार युग बताए गे हे, सबो संत मन बताथे, सतयुग, त्रेता, द्वापर, कलयुग। बाकी युग के बात करो तो बाकी युग में भगवान ला पाए बर, परमात्मा ला पाए बर, ब्रह्म से जुड़े बर, जीवन मरण से मुक्त होए बर भगवान के पूजा करे ल पड़े, उपासना करे ल पड़े, आराधना करे ल पड़े, भक्ति करे ल पड़े, अनेकों प्रकार से भगवान ला मनाए ल पड़े। मगर कलयुग ला कहे जाथे का? कलयुग केवल नाम आधारा, सुमर सुमर नर उतरे पारा। कलयुग में तो केवल नाम के आधार हे, जेला यदि मानव ले ले, ते भवसागर रूपी समुद्र से तर जाही, है ना, पार हो जाही। मगर कब? जब ये नाम ला समझही तब। मैं पुनः पूछेंव गुरुजी ला, गुरुजी बताथे, कलयुग केवल नाम आधारा कथों, नाम कहाँ मिले हे? तो बताए लगे, बाबू, गोस्वामी तुलसीदास जी हमर बर दर्पण बना दे हे, कथे दर्पण। आपो मन के घर में हे दर्पण, हवे नहीं? हवे ना? दर्पण में हम अपन चेहरा ला देखथन। चेहरा में कोनो प्रकार के दाग रथे ना, स्नो पाउडर क्रीम लगाथन, चेहरा के दाग ला मिटा लेथन, मगर जब जिनगी के दाग मिटाए के पारी आथे, तो ए आईना दिखाथे कि हमर जीवन में कतना दाग हे, अउ एला कइसे मेटावन। कोन से आईना? राम आयन, राम के आईना। गोस्वामी तुलसीदास जी हमर बर इही आईना ला रखे हे कि हमन देखन अपन आप ला अउ बनावन कि हम दिखत कइसे हन, हमला दिखना कइसे चाहिए, चलत कहाँ हन, चलना कइसे चाहिए, कइसे हवन, होना कइसे चाहिए। आवव, झांके के प्रयास करथन। ये प्रसंग हमला का बताना चाहथे, जीवन में हमन का करत हन अउ हमला करना कइसे चाहिए। मोर भाग में मिले हे बाल कांड, है ना, दोहा क्रमांक 249 में चर्चा करना हे। प्रसंग दू तरफ मोड़ाथे, एक बात करो तो शादी के हे अउ दूसरा बात करो तो प्रतिज्ञा के हे, है ना? शादी काकर कहा तो माता सीता के हे, माता जानकी प्रभु राम जी के कहना चाहिए। अउ प्रतिज्ञा काकर कहा तो राजा जनक के हे, है ना? वो जगह के बात हे। चर्चा करबो। प्रसंग बहुत गहनतम हे। आप मन ह बड़े-बड़े व्याख्याकार से, संत से सुने हो, मोर असन अबोध अज्ञान लइका का बता पाहूँ, मगर कुछ क्षण कथे ना, एक घड़ी आधो घड़ी पुनिया के आद, तुलसी चर्चा राम के कटे कोटि अपराध। एक घड़ी, एक से भी आधा घड़ी, आधा घड़ी नी हो पाही मोर से, ते आधा से आधी, आधा घड़ी चर्चा करे के प्रयास करहूँ। आवव, भजन से जुड़थन, ओकर प्रसंग। बोल लखन सिया रामचंद्र की जय। रघुपति राजा रामचंद्र शंकर हरि ओम। भज मन राम रमैया, जिनगी के सुख देवैया। भज मन राम रमैया, जिनगी के सुख देवैया। हीरा हर मोती बर भैया, तोर नैया लगान भव पार कर तोर नैया। तोर नैया लगान भव पार कर तोर नैया। भज मन राम रमैया, जिनगी के सुख देवैया। भज मन राम रमैया, जिनगी के सुख देवैया। हीरा हर मोती बर भैया, तोर नैया लगा दे भव पार, हर तोर नैया। तोर नैया लगा दे भव पार, हर तोर नैया। जिनगी संवर जही हरि के भजन म तोर, माया का तोर। जिनगी संवर जही हरि के भजन म तोर, माया का तोर हवे, माया का तोर मोर। अब तक डोरी बांधे, जीवन ला कैसे फांसे? अब तक डोरी बांधे, जीवन ला कैसे फांसे? हरि के भजन हरि नैया, तोरी नैया लगा दे पार, हर तोरी नैया। तोरी नैया लगा दे पार, हर मोर नैया। दुनिया मा आए तैं, कलपत कलपत दुनिया मा आए तैं, कलपत जीव दुनिया मा भुलाए तैं। मया कभू काम नइ आवे, मया तोर साथ नइ जावे। मया कभू काम नइ आवे, मया तोर साथ नइ जावे। राम भजन गाए मोर भैया, तोर नैया लगा दे भव पार, अरे तोर नैया। तोर नैया लगा दे भव पार, अरे तोर नैया। भज मन राम रमैया, जिनगी के सुख देवैया। भज मन राम रमैया, जिनगी के सुख देवैया। हीरा हर मोती बर भैया, तोर नैया लगा दे भव पार, अरे तोर नैया। तोर नैया लगा दे भव पार, अरे तोर नैया। तोर नैया लगा दे भव पार, अरे तोर नैया, अरे तोर नैया, अरे तोर नैया, अरे पार तोर नैया, पार तोर नैया। लखन सिया राजा रामचंद्र की जय। मानस प्रेमी संत समाज, आवव चर्चा करे के प्रयास करथन। गोस्वामी तुलसीदास जी लिखथे, बोले बंदी वचन बर सुनहु सकल महिपाल। पन विदेह कर कहही हम भुजा उठाई विशाल। मानस प्रेमी संत समाज, राजा जनक के दरबार हे, अउ राजा जनक के दरबार में यज्ञ होवत हे। कौन से यज्ञ? तो धनुष यज्ञ। अब बिहाव के बात करथन, वइसे तो रामचरित मानस में चार विवाह के बात करे गे हे। माता पार्वती, भगवान भोलेनाथ के, भगवान प्रभु राम जी के, माता सीता के, सुबनखा के अउ नारद जी के, अइसे चार विवाह हे। मगर माता सीता के विवाह ला देखो तो एमे का हे? धनुष हे। अउ कौन से धनुष हे? तो भगवान शिव जी के धनुष हे, है ना? अब सोच के देखो, भगवान शिव के धनुष हे तो अइसे तइसे धनुष तो नइ होही। वो धनुष ला तोड़ना हे, अउ जे धनुष ला तोड़ लिस, वो माता सीता ला ले जाही। जनकपुर के मन देखे लगिस भगवान राम जी ला, अउ जइसे ही देखिस, सबके मन में इही लालसा होगे कि माता सीता के कोई वर होही ते भगवान राम होही, दूसरा नइ होही। कारण ये हरे कि सबके मन ला मोहा गे राम। वो तो इतना सुंदर, इतना सुंदर, इतना सुंदर राम। इही रामचरित मानस में कहे हे कि वही राम ला जब एक नजर देखिस माता सीता तो मतलब एक बार देखिस मोहित होगे, जनकपुर के नर नारी मन देखिस मोहित होगे, मगर इहीच रामचरित मानस में कथे कि विदेश के नारी, है ना, भारत के का कहे, विदेश की नारी सुबनखा आइस घूमत घूमत पंचवटी डहर। भगवान राम ला देखिस अउ देख के मोहा गे। सोच सकथो कि भगवान कतना सुंदर रिहिस होही, जेला एक नजर देखे अउ देखते भर मोहा जाए। शादी के बात हे, माता सीता के शादी होना हे अउ सीता के शादी बड़ धूमधाम से होना हे, मगर माता सीता, कोई भी बाप रहे, अपन बेटी ला बहुत लाड प्यार से पालथे, वो लायक बनाथे कि जिंदगी में कुछ कर सके, वो लायक बनाथे कि जब काकरो घर जाए, है ना, तो वो लायक रहे कि जिकर घर जाए ना, उनकर घर पर नाम चले। बेटी कोन ए कथे ना, बेटी एक घर के लाज नइ बचाए, बल्कि दू दू घर के नाम ला उजागर करने वाला के नाम ही बेटी हे। तो वही बेटी आज माता सीता हरे। अउ माता सीता ला कहे जाथे कि माता सीता ला बड़ा लाड प्यार से जनक जी ह पाले हवे, बहुत लाड प्यार से पाले हवे, बहुत संस्कार दे हे ओला, है ना? इतना संस्कार दे हे कि जे घर में घलोक जही, ओ घर ह नाम कमही। अउ ओकर बेटी ला कोई देना हे, त जनक जी अइसने तो नइ दे सके, त कइसे दिही? त ओकर बर धनुष यज्ञ रचे गे। टेड़गा धनुष ला जे तोड़ही, वो माता सीता ला सीधा ले जाही। असकट लागत हे का दाई? हैं? भगवान के कथा में असकट लागना स्वाभाविक हे कथे, है ना? अच्छा, एक बात बताओ दाई हो, भात खा के आ हो? हैं? अइसे मुंडी हिलाओ ना, खा के आ हो। भात खा के आ हो ना? स्वाभाविक हे, सुबह 9-10 बजे के आसपास खाए हो भोजन, खाए हो नहीं भात? अभी एक दोपहर खाए हो, 1-2 बजे, है ना? खाए हो ना? अउ अभी घर में जाके फेर खाहू भात गा। काली खाए हो भात, आने वाला कल में घलो खाहू, परसों में घलो खाहू, नरसों में घलो खाहू, भात खाहू कि नहीं खाहू? असकट नहीं लागे? विही चाउर के भात ला रोज खात हो, विही चाउर के भात ला रोज खात हो, है ना? एक आध दिन पेरा भूसा ल खा के देखथन, कहिके सोचते हो। असकट लागना मनखे के जन्मजात स्वभाव ए दाई हो, एला बदले नहीं जा सके, है ना? मगर भगवान की कथा में असकट मत मरहू महतारी हो। काबर भगवान के कथा अटपटा हे, मगर जे समझ गे, है ना, वही जीवन ले तर जाथे। बात करत रहेंव कि बोले बंदी वचन बर सुनहु सकल महिपाल। बंदी ओला कथे जे, मतलब भांटो ओला कथे, है ना, जे बंदी जन। तो बंदी जन ला आज्ञा दिस राजा जी, अउ आज्ञा दिस तो जाके मतलब सबो डहर, मतलब राजसभा लगे हे, विशाल राजसभा, जनक के मतलब दरबार लगे हे, धनुष यज्ञ होना हे, अउ यज्ञ होना हे, सबो राजा मन ला नेवता दे, दूर दूर से राजा मन ला नेवता दे, बहुत बलशाली राजा मन आए। अइसन अइसन राजा आहे, जेला आदमी हा देख के डर जाए, ओकर ताकत के गुणगान कई झन मन सुने हे। अइसन अइसन राजा आहे, धनुष यज्ञ में धनुष ला तोड़ना हे। अउ हर कोई लालसा हे, हर कोई चाहत हे, जे जिंदगी में कभू पढ़े नहीं ना, वहू चाहत हे कि मोर पत्नी जो हे, वो पढ़े लिखे रहे। जे एकदम कमजोर हे, कमजोर गा, कहींच काम बुता नहीं करे, घर में सुत सुत के रथे, वहू चाहत हे कि मोर जो पत्नी आय, वो पढ़े लिखे रहे, नौकरी वाली रहे, भले मैं हा ले लेड़हा रहा, सबो कोई के मांग रथे, हैं? ता उहाँ अइसन अइसन राजा रहे, जे अपन आप के ताकत के डींग मारे, तसनो राजा आय रहे, अपन आप के बड़ाई करे, तसनो राजा आय रहे, मतलब अलग अलग तरीका के राजा आय रहे। अउ कई प्रकार के बलशाली राजा मन आय रहे, अपन अपन बल के गुणगान करत हे। ये सब कोई सुने रहे, धनुष ल टोड़ही साइड से सुने रहे, मगर अब वो बात के मतलब सीधा आमने सामने बात होवत हे। कोन बोलत हे? तो बोले बंदी वचन बर सुनहु सकल महिपाल, है ना? बंदी जन मन बोलत हे, सेवक मन बोलत हे कि सुंदर श्रेष्ठ वचन बोले लगत हे। कइसे बोलत हे? बड़ा दहार के बोलत हे। अउ स्वाभाविक बात हे, जब भी कोई अइसे बात बोलो, है ना, कोतवाल हांका पारथे नहीं, कइसे लगथे? तुंहर गांव मतलब कोतवाल हांका पारथे नहीं डहर? पारथे ना? कोतवाल हांका पारथे, "सुनो, सुनो गांव वालो," हैं? तो ओसने बंदी जन मन मतलब बोले लगत हे कि हे पृथ्वी के पालन करने वाले सब राजागण, सब कोई के धर्म हे, राजा के अपन अपन धर्म में रथे, अउ धर्म के अनुसार अइसे अइसे काम करथे, जेकर से अपन राज्य में अच्छा गति हो सके। हर राजा चाहथे कि ओकर राज्य के गति हो, हर राजा चाहथे कि मोर राज्य अच्छी तरह से संचालित हो। त एकर पाय से जगह डाले गए हे कि सुनहु सकल महिपाल, मतलब ए पृथ्वी के पालन करने वाला, सुनो, मन विदेह कर हहहि हम भुजा उठाई विष। हम अपनी भुजा कथे उठा के, है ना, बंदी जन के बात हे, अपन भुजा उठा के बोले लगत हे कि हम अपन भुजा उठा के जानकी जी के काला कहत हन, प्रण ला कहत हन। जानकी कोन? माता सीता के। इही म हमला चर्चा करना हे दाई। चर्चा करबो भजन के बाद। बोल लखन सिया रामचंद्र की जय। हे जी, सुन लो जी, दीन दयाल, तोर बिन कोन करे हे मोरे रखवार हो। हे जी, सुन लो जी, दीन दयाल, रघुपति राजा रामचंद्र शंकर हरि ओम। हे, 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 हे। ला, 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 ला। हे, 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 हे। ला, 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 ला। राम तोर भक्ति, राम तोर भक्ति, हृदय मा समाए ना। राम तोर भक्ति, हृदय मा समाए ना। मन झुमुक जाए ना, राम मन गुनगुनाए ना। झुमुक जाए ना, राम मन गुनगुनाए ना। राम तोर भक्ति, राम तोर भक्ति, हृदय मा समाए ना। राम तोर भक्ति, हृदय मा समाए ना। मन झुमुक जाए ना, राम मन गुनगुनाए ना। झुमुक जाए ना, राम मन गुनगुनाए ना। जेन मनखे तोर शरण मा आथे, ओकर दुख मिट जाथे जी। जेन मनखे तोर शरण मा आथे, ओकर दुख मिट जाथे जी। तोर भजन ला गाथे प्रभु जी, भवसागर तर जाथे जी। तोर भजन ला गाथे प्रभु जी, भवसागर तर जाथे जी। हो, जेन मनखे तोर शरण मा आथे, ओकर दुख मिट जाथे। जेन मनखे तोर शरण मा आथे, ओकर दुख मिट जाथे। भजन ला गाथे प्रभु जी, भवसागर तर जाथे। भजन ला गाथे प्रभु जी, भवसागर तर जाथे। राम तोर भक्ति, राम तोर भक्ति, हृदय मा समाए ना। राम तोर भक्ति, हृदय मा समाए ना। मन झुमुक जाए ना, राम मन गुनगुनाए ना। झुमुक जाए ना, राम मन गुनगुनाए ना। मन नहीं माने मोरी रामा सुरता आथे तोर। मन नहीं माने मोरी रामा सुरता आथे तोर। दर्द ला कइसे समझाओं, आजा राम मोर। दर्द ला कइसे समझाओं, आजा राम मोर। हो, मन नहीं माने मोरे रामा सुरता आथे तोर। मन नहीं माने मोरे रामा सुरता आथे तोर। दर्द ला कइसे समझाओं, आजा राम मोर। दर्द ला कइसे समझाओं, आजा राम मोर। राम तोर भक्ति, प्रभु तोर भक्ति, हृदय मा समाए ना। राम तोर भक्ति, हृदय मा समाए ना। मन झुमुक जाए। जाए ना, राम मन गुन गुनाए ना। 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 काले गाना रे ताना नाना रे भज ले सिया राम ना। काले गाना रे ताना नाना रे भज ले सिया राम ना। मोरे सिया राम ला, रघुराई राम ला। मोरे सिया राम ला, रघुराई राम ला। काले गाना रे ताना नाना रे भज ले सिया राम ला। काले गाना रे ताना नाना रे भज ले सिया राम ला। काले गाना रे ताना नाना रे भज ले सिया राम ला। काले गाना रे ताना नाना रे भज ले सिया राम ला। काले गाना रे ताना नाना रे भज ले सिया राम ला। मन झुमुक जाए ना, राम मन गुन गुनाए ना। रघुपति राजा रामचंद्र शंकर हरि। मानस प्रेमी संत समाज। बोले बंदी वचन बर सुनहु सकल महिपाल, पन विदेह कर कहई हम उठई, भुजा उठई विशाल। सोच के देखो, राजा जनक जी ह सेवक मन ला आदेश दे हे। सेवक मन ह सभा में आके बोले लगत हे कि काकर प्रण हे, तो माता जानकी जी के प्रण हे। सेवक मन ला आदेश कोन दे हे? राजा जनक जी दे हे। तो फिर ये जगह बोले ल कइसे लगत हे कि बात ला, मतलब ये प्रण जो हे माता जानकी के हे, एमे थोड़ा चर्चा करते हैं। कइसे? जहां विदेह के बात करूं, बताए ना सुबनखा, तो सुबनखा जब भगवान राम से मिली तो सीधा बोल दी कि तोर सम पुरुष न मोर सम नारी, मतलब भगवान ला सीधा बोलिस कि मैं पसंद करथों, तोला पसंद करथों राम करके, है ना। मगर भारत के स्त्री में मतलब वो बात हे, मगर भारत के स्त्री एक मर्यादा में रथे। दूसरा बात करा, है ना। माता मन सामने बैठे हो, एक बात बताओ, स्त्री के सबसे बड़े सिंगार काय? काय दाई हे? थोड़ा गोठियाओ ना, तब तो रामचरित मानस बताए ना, प्रयोग करे के ग्रंथ हरे, हमर जीवन में उतारे के ग्रंथ हरे। अउ एला जब तक नहीं समझबो, हमन अपन जीवन ला तार नहीं सकन। चर्चा करत रहे कि स्त्री के सबसे बड़े सिंगार का हरे? बताओ, बताओ, है? थोड़ा से जोर से दाई बतावत हे। सिंदूर, मंगलसूत्र, है? अउ ये डहर स्त्री के सबसे बड़े सिंगार मैं बताऊं? आवाज नहीं आथे कान तक, कोई सुन, अउ बतावत होते। ए डहर कोई अउ कहत हे कुछ? हाँ, जोर से बोलो। लज्जा, मंगलसूत्र। चलो मैं बतावत हूँ, स्त्री के सबसे बड़े सिंगार का हे। कब आप मन जो बोलत हो, मैं सुन नहीं पात हूँ, है ना? इहाँ जो सेवक मन बोलत हे, माता सीता बोल सकत इस प्रण के बात ला, मगर स्वयं राजा भले सेवक मन ला आदेश दे हे, अउ सेवक मन आके बोलत हे, मगर जब तक माता सीता के राय नहीं होई, राजा ह सेवक मन ला आदेश नहीं दे सके। मतलब माता सीता के प्रण हे, है ना, ओमे बात हे, तब तो सेवक मन बोलत हे, पिता के आज्ञा हे, माता सीता के मतलब भी उहाँ मत हे, तब तो सेवक मन बोलत हे। तो ये बात ला चाहतिस तो माता सीता सीधा बोल सकतिस कि मेरा प्रण हे, सेवक ला बोले का जरूरत हे? ओकर पीछे कारण ही बतात हूँ। अब मोर बात ला बताओ, मान के चलो दाई हो, है ना, अभी कुछ दिन के बाद आ जही, ए डहन ले ओ डहन घूमना हे, लड़की खोजना हे, घर ले ओ घर लड़की खोजना हे। मान के चलो ये धमतरी रत्ना बांधा हरे, अउ रत्ना बांधा यहाँ से अभनपुर ला ले ले अउ हमर क्षेत्र चारामा ला ले ले। चारामा से लड़का देखे ल आइस रत्ना बांधा में अउ अभनपुर से आइस रत्ना बांधा। देखे ला लड़का, है ना। आप यहाँ गुडिया हे, सबो के घर एक बार सोच ले, कोशिश करत हों आप मन करा कि ये जगह में सेवक मन काबर बोलिस ओ बात ला, है ना। तो दोनों डहर ले लड़का आगे, अब बेटी ला पूछे गिस कि बेटी बताते हो, ध्यान से सुनत रहो, काबर मोर बात बताए के बाद मैं आप मन ला पूछूं। बेटी बताते हो कि हमर यहाँ चारामा ले घलोक लड़का आ रहिस हे, है ना, चारामा ले, और ए डहर ले अभनपुर ले घलोक लड़का आ रहिस हे। त बेटी ला पूछे जाही, त बेटी हा किस तरह से जवाब दिही? नहीं बाबू, वो चारामा डहर ले आ रहिस ते कनी करिया टाइप के दिखथे, अउ एदे डहर ले आ रहिस ते हा कनी उदुप ले नहीं कहाय, बने दिखथे कहिके, एक कनी घुरघुराथे, है ना, कही। ओमे का छुपे हे तेला बता। मैं बताऊं? लज्जा। ओला पूछत हे, तब वो शर्मावत हे, लजावत हे, तब बोलत हे, है ना? तो स्त्री के सबसे बड़े श्रृंगार माता लज्जा हरे, है ना? अउ माता जानकी एक मर्यादा में हे, है? अउ मर्यादा में रह के अपन श्रृंगार के साथ, एकर वजह हे कि बंदी जन बोले बंदी वचन बर, सुनहु सकल महिपाल, बंदी मन बोलत हे। अब दूसरा कारण देखन कि बंदी मन काबर बोलत हे, सेवक मन ला बोले का जरूरत हे? राजा भी तो बोल सकत हे, राजा जनक रहिस हे, मगर वतिक बड़े राजा जनक कहत लागे, वतिक प्रताप फैले हे ओकर, हैं? वतिक बड़े राजा हे, तो ओकर कना का सेवक के कमी रहिस होही? स्वयं राजा बोल देतिस तो सेवक मन अपन आप ला का सोचते? तो ओ जगह सेवक बंदी जन जेला बोले जात हे, ओमन बोला। अब नीचे चर्चा करथन। पन विदेह कर कहई हम, भुजा उठाई विशाल। लास्ट जो शब्द हे विशाल, है ना? जो उहाँ होवत हे का, धनुष यज्ञ होवत हे, वो छोटे मोटे नो हे दाई, बहुत बड़े विशाल हरे, है ना, बहुत बड़े कहना चाहिए। तेकर सेती भुजा उठाई, चाहतिस तो सिर्फ बोल चिल्ला के बोल सकत हे। कोतवाल कथे, "ए गांव वालों, सुनो, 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 हमर गांव में ऐसे वैसे होना है।" मगर हाथ उठा के बोलत हे। और जब भी आदमी हाथ उठाथे, है ना, एक तो नी दिखे तब भाई मैं दे कना कही, मोला देखो कही हाथ उठाथे, एक कारण ये हरे। दूसरा कारण, जब आदमी गरजथे, अपन आप के ताकत ला दिखाथे तब हाथ उठाथे। मगर ये जगह हाथ उठाए के कारण कि पन विदेह कर कहई हम, भुजा उठाई विशाल। हम भुजा उठा के माता प्रण के बात हे, है ना, प्रण करे हे। कोन प्रण करे हे? तो एक स्त्री प्रण करे हे। ये संसार ला चलाने वाला स्त्री माँ अम्बे भवानी, है ना, जेकर हमला, महूँ एक स्त्री के कोख से पैदा ले हूँ। अउ स्त्री नी रहतिस, नर नी रहतिस, नारी नी रहतिस, तो नर ही नी रहतिस, है ना? तो एक स्त्री के प्रण हरे, अउ जब जब स्त्री प्रण करे हे, वो प्रण बिल्कुल सफल होए हे दाई हो। आओ चर्चा करबो भजन के बाद। बोल लखन सिया रामचंद्र की जय। रघुपति राजा रामचंद्र शंकर हरि ओम। तोला भरोसा मोर भक्ति के हवे ना। तोला भरोसा मोर भक्ति के हवे ना। तोला भरोसा मोर, तोला भरोसा मोर, तोला भरोसा मोर भारी। आजा, आजा, आजा रघुराई, आजा, आजा रघुराई। तोला भरोसा मोर भक्ति के हवय ना। तोला भरोसा मोर भक्ति के हवय ना। तोला भरोसा मोर, तोला भरोसा मोर, तोला भरोसा मोर भारी। आजा, आजा, आजा रघुराई, आजा, आजा रघुराई। जिंदगी भर करहूँ सेवा, भजन तोर करहूँ गा। जिंदगी भर करहूँ सेवा, भजन तोर करहूँ गा। जिंदगी रहत ले तोरे शरण में मैं रहूँ गा। नइ मारँव कभू मैं लबारी। आजा, आजा, आजा रघुराई, आजा, आजा रघुराई। ला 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 ला, ला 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 ला। रामचरित म बसे बसे मोर बानी गा, नौ अक्षर के नाम तोरे अमर तोर कहानी गा। नइ करँव ककरो मैं बुराई, नइ करँव ककरो मैं बुराई। आजा, आजा, आजा रघुराई, आजा, आजा रघुराई। प्रभु के संग जीना, प्रभु के संग मरना हे। प्रभु के संग जीना, प्रभु के संग मरना हे। भव ले पार होके सपना पूरा करना हे। कर लेंव प्रभु मैं तिहारी। आजा, आजा, आजा रघुराई, आजा, आजा रघुराई। तोला भरोसा मोर भक्ति के हवय ना। तोला भरोसा मोर भक्ति के हवय ना। तोला भरोसा मोर, तोला भरोसा मोर, तोला भरोसा मोर भारी। आजा, आजा, आजा रघुराई, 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 आजा, आजा रघुराई। रघुपति राजा रामचंद्र शंकर हरि ओम। मानस प्रेमी संत समाज, जहां माता जानकी के विशाल प्रण के बात करन, है ना? सोच के देखो दाई हो, आप मन सेंट के उपयोग करथो, है ना? बहुत झन करथे, बहुत झन नइ करे। सेंट के उपयोग करथो तो बताए के जरूरत नइ पड़े कि नहीं मैं सेंट लगा हूं करके, है ना? बगल वाला ओकर खुशबू से जान डारथे। कहे के मतलब ये हे कि माता जानकी के जो प्रण हे, है ना, अउ राजा जनक जी के जो उद्देश्य हे, ओहा स्वयं बताही, तो शायद ओला सामने वाला मन ह, मतलब, जे अपन आप के क्वालिटी बताए कि मोर अंदर ये क्वालिटी हे, वो क्वालिटी, मगर सामने वाला विश्वास नइ करे लगे। मगर वही क्वालिटी के बात यदि बगल वाला करे, तो सामने वाला ला विश्वास करे ल पड़थे। तो दूसरा, मतलब, बात ये भी कह सकथन कि प्रणबंदी जन मन काबर कहाथे कि माता जानकी अतिक बड़े प्रण करे, विशाल प्रण करे हे। प्रण के बात ला पूरा राजा मन के समक्ष रखत हे, बीच रखत हे। नृप भुज बल, बल सिंधु शिव धनु राहो। धनुष के बारे में बताए लगत हे कि शिव के जो धनुष हे कथे, है ना, चंद्रमा, भुजाओं का बल चंद्रमा हे कथे। राजा के जो भुजा हे, वो चंद्रमा के बल हे। अउ गयहु कठोर विदित सब काहू, शिव के जो धनुष हे, राहु हरे, वह भारी हे कथे, है ना, राहु के समान भारी हे, विशाल हे, बहुत बल हे ओकर अंदर, इतना ताकतवर, मतलब प्रण के बात हे। अउ जिहां प्रण के बात हो, अइसने तइसने थोरे प्रण करही का, हैं? इहां विधायक आ जाही, विधायक कही मैं ए जगह के पुल बना दूं, वो एक ठीक प्रण होथे। अउ प्रण कर दिस, मतलब वो जगह ल ओला बनाना हे, तब तो आगे डहन जगह बनथे, हैं? तो प्रण करना मतलब, कहे के मतलब ये कि सामने वाला दिखाना नहीं, बल्कि एक तरह से ओला ये चेताना हे कि ओकर सामने कतना बड़े, मतलब, चैलेंज हे, है ना, कतना बड़े चैलेंज हे, जेकर ओला सामना करना हे। तो दोनों, मतलब, बंदी जन मन बोले लगत हे कि नृप भुज बलु सिंधु शिव धनु राहु, गरेउ कठोर विदित सब काहू। शिव जी के धनुष हे, राहु के समान कठोर हे, विशाल हे, बलशाली हे। बलशाली धनुष ला सब राजा देखत रह जाय, सब राजा देखत रह जाय। केऊ झन मन ओकर हंसी तक उड़ावत हे कि ये तो आसान धनुष हरे, एला आसानी से तोड़ लूहूं। अउ सुंदरी, माता सीता डहन ला देख के सुंदरी बोले लगत हे, अउ आसानी से ओला ले जाहूं, जीत लूहूं। धनुष ला तोड़ना कोई बड़ी बात नोहे, सब सोचे लगत हे, राजा मन देखे लगत हे। मगर उही जगह गोस्वामी तुलसीदास जी कथे कि रावण बानु महाभट भारे, ओ सभा में कथे, राजा मन के जो सभा लगे हे, रावण असन भारी योद्धा हे, रावण असन, रावण बानु महाभट भारे, बड़े भारी योद्धा रावण बाणासुर, है ना, धनुष को गौर से देखे लगत हे, एकदम ध्यान से देखे लगत हे। धनुष ला टोरे के सबके इच्छा हे, देखी सरासन गवई सिधारे। सब कोई देखे लगत हे, धनुष ला तोड़बो कब, सब राजा सोचत हे कब एकर बात पूरा होतिस अउ धनुष ला हम तोड़ लेतेन। सबके ध्यान धनुष डहन हे। अउ धनुष काकर ए? शिव जी के धनुष। अउ शिव कोन ला कहे जाथे? जेकर आगे महा लग जाए, मतलब महादेव, है ना? देवा में देव बड़े, महादेव बड़े कथे। जो सबसे बड़े देवता हे, ओकर नाम शिव हरे। अउ सोच के देखो, जे सबसे बड़े देवता हे, ओकर अस्त्र अइसने थोरे रही, ओकर धनुष अइसने थोरे रही, जेला कोई भी जाए अउ आसानी से तोड़ दे, हैं? तो बात अटपटा हे, बताएंव ना, रामचरित मानस अटपटा हे, समझने के लिए इशारा काफी हे, कथे ना। तो ये बात हे, तो धनुष ला सब कोई देखे लगत हे, राजा मन सबके मन हे कि धनुष ला तोड़न करके। तो रावण बानु महाभट भारे, वो बाणासुर जइसे योद्धा हे, रावण जइसे योद्धा हे, सब धनुष कना जाए लगत हे। रावण जाथे, सबसे पहिली मैं तोड़हूं धनुष ला कथे, बहुत कोशिश करथे रावण, उठाथे, हिलाथे, मगर टूटे नहीं। सबके मन रथे कि टूट जाही। रावण ल उठावत देख के बाकी राजा मन देखे लगथे, अउ ये नहीं सोचे कि रावण जइसे महाबलशाली राजा वो धनुष ल उठा नहीं पात हे, त हम का उठाबो। सबके मन में ये बात आथे कि रावण उठा नहीं सकत हे, ओकर अंदर बल नहीं हे, बल खाली हो गे। सबके मन देखो, निकल। देखे से सुने से आदमी सीखथे कथे। रामचरित मानस संदेश देथे, देख ले, सुन ले, ओकर बाद ओकर से जो सीख के मिले, ओला सीख ले। मगर राजा मन ला सीखना चाहिए कि ये बलशाली धनुष हरे, ये तोड़न कइसे, जब अतना प्रतापी रावण, बलशाली रावण नी उठा पात हे, नी तोड़ पात हे, त हमन का तोड़बो? मगर उल्टा विपरीत सोचत हे। का विपरीत? ओला उठात नहीं हे, तोड़त नहीं हे, त ओकर अंदर बले नहीं हे, हैं? बले नी लगात हे, तभी तो नी तोड़ पात हे। ये सबके भाव हरे, सब राजा मन के भाव हरे। आओ, पुनः भजन से जुड़थन, फिर प्रसंग में चर्चा करबो। बोल लखन सिया रामचंद्र की जय। रघुपति राजा रामचंद्र शंकर हरि ओम। पंछी बोले अंगना के दुआरी, बोले बोले अंगना के दुआरी, धन के हवे करम पुजारी हो। डोला रे, डोला रे, डोला रे, डोला रे, बगिया मोर सब। कहाँ डोला रे, हरि गुण गाले रे, बगिया मोर सब। पंछी बोले अंगना के दुआरी, बोले बोले अंगना के दुआरी, बन के हवे करम पुजारी हो। कहाँ डोला रे, हरि गुण गाले रे, कहाँ डोला रे, हरि गुण गाले रे, बगिया मोर सब। कहाँ डोला रे, हरि गुण गाले रे, बगिया मोर सब जाए। हरि हरि तन के काया, नइ आवय जिंदगी दोबारा, आही बुलावा यम के, सुखा जाही तन के डारा। हरि हरि तन के काया, नइ आवय जिंदगी दोबारा, आही बुलावा यम के, सुखा जाही तन के डारा। लीला हवे बड़ा भारी नियारी, बोले बोले अंगना के दुआरी, बन के हवे करम पुजारी हो। डोला रे, डोला रे, डोला रे, डोला रे, बगिया तोर सब। कहाँ डोला रे, हरि गुण गाले रे, बगिया तोर सब जाए। सुघर बनाए, तैं बन घनघोर, राम के कथा लगाए, हरि नाम ला लगाए। चुन चुन के घर बनाए, तैं बन घनघोर, राम के कथा लगाए, हरि नाम ला लगाए। पानी बोले चकवा के उदासी, बोले बोले चकवा के उदासी, बन के हवे करम पुजारी हो। तोला रे, तोला रे, तोला रे, तोला रे, बगिया मोर सवन। कहाँ तोला रे, हरि गुण गाले रे, बगिया तोर संवर जाए। पंछी बोले अंगना के दुआरी, बोले बोले अंगना के दुआरी, बन के हवे करम पुजारी हो। तोला रे, तोला रे, तोला रे, तोला रे। बगिया तोर संवर जाही, कहत हँव तोला रे, हरि गुण गाले रे। बगिया तोर संवर जाही, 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 बगिया तोर संवर जाही। रघुपति राजा रामचंद्र शंकर हरि ओम। वो सभा में रावण जैसे महाप्रतापी बलशाली राजा हे, केऊ राजा हे जेमन वो धनुष डहन ला देखत हे अउ जेमन वो धनुष के महिमा ला जानथे, वो धनुष के महिमा ला पहचानथे, जानत हे कि ये शिव के धनुष हे, है ना? अउ जानत हे कि हम उचा नहीं सकन, ओला तोड़ नहीं सकन। ओमन हा चुपचाप देखि सरासन गवहि सिधारे, ओमन चुपचाप वहां से निकल जात हे। वहां से मतलब हट जात हे, वो जगह ले ही निकल जात हे ओमन। कारण ये हरे कि जे जगह जेकर काम हे, है ना, कथे नहीं, जिहां शिव के तलवार के काम नहीं हे, जिहां सूजी के काम हे, वो सूजी ही काम आथे, तलवार कहाँ हे? तो कहना भी हे कि रावण भानु महाबट भारे, देखि सरासन गवहि सिधारे। जे राजा जानत हे कि शिव के धनुष हे, ओकर महिमा ला जानत हे, वो जानत हे कि धनुष ला नी तोड़ सकन, ओ जगह ले जाए लगत हे। आगे लिखथे कि सोई पुरारी कौतुक कठोरा, राज समाज आजु जई तोरा। बोले, ओ जगह के मतलब राजसभा लगे हे, सब राजा देखत हे धनुष डहन ला, अउ धनुष डहन ला देखत हे, ओ जगह के प्रण हे कि जे धनुष ला तोड़ही, है ना, धनुष ला जे तोड़ही, वो तो ये राजसभा में राज करहीचे, राजसभा में राज करहीचे, जे धनुष ला तोड़ही, अउ तीनों लोक के विजय के ओला, मतलब विजय के साथ ओला माता जानकी घलोक हठपूर्वक वरण मिलही कथे। मतलब माता जानकी स्वयं जाके हार पहिनाही। अभी बिहाव ह होथे, हार पहिनाथे, है ना, सुंदर शादी भांवर पड़थे, तो समय के बात हे, मतलब पहली प्रतिज्ञा होय, प्रतिज्ञा होय तो वहाँ जो जीते ओला तुरंत वरण कर ले, हार पहिना ले। ओ कना के प्रतिज्ञा हरे। सुनि पन सकल भूप अभिलाषे, भट मानी अतिशय मन माखे, परिकर बांधि उठि अकुलाई, चले इष्ट देवन सिर नाई। सब देवता मन ह सिर नवावत हे ओ जगह ला देख के। मगर जे राजा एकदम ललचा गे हे धनुष ला देख के, अउ माता सीता डहन ला देखत हे, धनुष ला तोड़ डारबो कहत हे। जे कम बुद्धि के राजा हे, वो धनुष डहन निहारत हे, देखे लगत हे कि कब हमला धनुष डहन जाय ल मिलतिस, तोड़े लगतेन। एक राजा जावत हे तो दूसरा राजा ओकर हंसी उड़ावत हे। एक राजा जाके अपन ताकत दिखावत हे तो दूसरा राजा देखे लगत हे वो राजा ला, है ना, बोले लगत हे, ओकर अवहेलना करत हे, ओकर हंसी उड़ावत हे। अउ स्वाभाविक बात हे, आजकल भी देखे ल मिलथे, है ना, जे हिम्मत करथे, ओकर सब कोई हंसी उड़ाए लगथे। जे भी हिम्मत करे, ओकर हिम्मत ला कमजोर बना देथे लोगन मन। कोई भी हमर जीवन में देखे ल मिलथे कि अच्छा काम भी कोई करथे ना, तो ओकर इतना हंसी उड़ाए जाथे। जेमन सफल रथे, तेमन तो सफल हो जाथे, मगर जेमन हंसी उड़ाए के वजह से पीछे हो जाथे, ओकर काम ह रुकी जाथे। तो लिखथे कि तमकि ताकि ताकि शिव धनु धरही, उठई न कोई भांति बलु करही। सब कोई सब प्रयास करत हे, आरी पारी जावत हे, है ना, बड़े ताव के साथ जावत हे, कोई मेछा ल ऐंठत जावत हे, अपन ताव दिखावत। कोई आदमी ल कबे नहीं फुलोबे नहीं, तोर कना भैया बल बड़ हे, बल ताकत हे कहिके, वो आदमी तुरंत कपड़ा उपड़ा फेंक दिही, मोरे कना ताकत हे, देखो देखो कहिके। आदमी ल फुलोना बस हे, तो कोई एक दूसर राजा मन कहाथे, वो नहीं उठा सके, मैं उठाऊं, अपन आप के बड़ाई करे लगत हे, अउ अपन बड़ाई करत धनुष डहन जावत हे, धनुष ल उठई न कोई भांति बलु करही, प्रयास करत हे धनुष उठाए के, मगर काकरो बल काम नहीं आवत हे धनुष ल उठाए बर। कोशिश तो करत हे धनुष ल उठाए के, कोई उठा नहीं पावत हे। जिनके कछु विचारु मन माही, चाप समीप महीप न जाही। जेकर मन में जे जतना जोर लगावत हे, वो ओतना ताकत के साथ उठावत हे, है ना? अउ जे धनुष के महिमा जानत हे, वो धनुष कना नहीं जावत, बल्कि जे जावत हे, तेला समझावत हे कि नहीं भैया, वो भगवान के धनुष हरे, भगवान तीर में मत जाव। नर अउ नारायण में फरक होथे, मगर राजा मन मानबे नहीं करत हे, हैं? अपन अपन ताकत से अपन अपन बल ला दिखाए लगत हे, सबके सब अपन बल ला दिखाए लगत हे, बारी बारी से जावत हे, एक राजा जावत हे, दूसरा आवत हे, एक राजा जावत हे, दूसरा। वो तो जनक के राजसभा हे, अइसे तइसे नहीं हे, बड़े विशाल राजसभा हे। ओकर पीछे कारण इही हरे, कोन? माता सीता, है ना? आज भी देखे ले मिलथे कि स्त्री जिहाँ रही जाए, काम के उपमा दे गे हे दाई ह स्त्री ला। जे स्त्री में मोहित हो जाए, वो दुनिया ला छोड़ देथे कथे। पेपर वेपर में घलो पढ़े ल मिलथे, कोई झन आत्महत्या कर लिस कथे, कोई झन मन कुछ खा लिस कथे। तो कहना वही हे कि जे मोह में फंस जाए, ओला छुड़ाना मुश्किल हे। जिनके कछु विचारु मन माही, चाप समीप महीप न जाही। जेकर मन में कुछ विवेक हे, वो धनुष के डहन नहीं जावत हे, है ना? सोचत हे, जानत हे कि धनुष ला नी उठा सकन, धनुष ला नी तोड़ सकन, ओमन धनुष डहन एक जाय बर नी होवत हे। अब पुनः भजन से जुड़थन। बोल लखन श्री रामचंद्र की जय। प्रेम किया था मीरा ने, विष पी के दिखला डाला। प्रेम किया था हनुमान ने, सीना चीर दिखा डाला। सीना चीर दिखा डाला। प्रेम इंसान को इंसान बना देता है, प्रेम पत्थर को भी भगवान बना देता है। तो कृष्ण जी मीरा से कहते हैं क्या? काहे तेरी अँखियों में पानी, काहे तेरी अँखियों में पानी, काहे तेरी अँखियों में पानी? काहे तेरी अँखियों में पानी है? कृष्ण दीवाने मेरा, श्याम दीवाने। काहे तेरी अँखियों में पानी? काहे तेरी अँखियों में पानी है? कृष्ण दीवाने, श्याम दीवाने, कृष्ण दीवाने, श्याम दीवाने। काहे तेरी अँखियों में पानी? काहे तेरी अँखियों में पानी है? कृष्ण दीवाने, श्याम दीवाने, कृष्ण दीवाने मेरा श्याम दीवाने। दीवानी, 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 दीवानी। हो मेरा कृष्ण दीवाने, हो मेरा श्याम दीवाने, हो मेरा कृष्ण दीवाने, हो मेरा श्याम दीवाने। हंस के तो पी ले विष का प्याला, हंस के तो पी ले विष का प्याला। तोहे का डर, तोहे संगी गोपाला। तोहे का डर, तोहे संग गोपाला। हे मीरा, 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 हो। हंस के तो पी ले विष का प्याला, हंस के तो पी ले विष का प्याला। तोहे का डर, तोहे संग गोपाला, तोहे का डर, तोहे संग गोपाला। तेरे संग की ना होगी हानि, तेरे संग की ना होगी हानि है। कृष्ण दीवाने, श्याम दीवाने, कृष्ण दीवाने मेरा श्याम दीवाने। दीवाने, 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 दीवाने। हो मेरा कृष्ण दीवाने, हो मेरा श्याम दीवाने, हो मेरा कृष्ण दीवाने, हो मेरा श्याम दीवाने। सबके लिए मैं मुरली बजाऊं, सबके लिए मैं मुरली बजाऊं। नाच नाच सारे जग को नचाऊं, नाच नाच सारे जग को नचाऊं। सबके लिए मैं मुरली बजाऊं। सबके लिए मैं मुरली बजाऊं। नाच नाच सारे जग को नचाऊं। नाच नाच सारे जग को नचाऊं। सिर्फ राधा ही नहीं है मेरी रानी। सिर्फ राधा ही नहीं है मेरी रानी है। कृष्ण दीवानी मेरा श्याम दीवाना, कृष्ण दीवानी मेरा श्याम दीवाना। काहे तेरी अखियों में पानी? काहे तेरी अखियों में पानी है? कृष्ण दीवानी, श्याम दीवानी, कृष्ण दीवानी, श्याम दीवानी। दीवानी, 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 दीवानी। हाँ मेरा कृष्ण दीवाने, हाँ मेरा श्याम दीवाने, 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 मेरा कृष्ण दीवाने, मेरा श्याम दीवाने, मेरा कृष्ण दीवाने, मेरा श्याम दीवाने। रघुपति राजा रामचंद्र शंकर हरि। मानस प्रेमी संत समाज, सब राजा के प्रयास हे कि धनुष टूट तो जातिस। सब राजा बारी बारी से जावत हे, है ना? एक से बढ़ के एक अपन ताकत ला, अपन आप ला गुर्रावत जावत हे, परंतु काकरो सेना टूटना तो दूर के बात हे, टूटना दूर के बात हे, धनुष ह हिलत तक नहीं हे, जावत हे, धनुष ला ताकत भर के उठावत हे, नी उठत हे, अपन ताकत ला पूरा लगा देत हे, नहीं उठत हे, है ना? अपन सर ला झुका के राजा मन आवे लगत हे। का करही? जतना ताकत हे ओतना दिखावत हे, जेकर कना जतना ताकत हे, है ना, गुर्रावत हे, मगर धनुष टस के मस नहीं होवत हे। टूटना तो बहुत दूर के बात हे। सब प्रयास करत हे कि धनुष टूटे तो, धनुष टूटे तो, है ना, एक राजा छोड़त हे, दूसरा राजा जाके फिर धनुष ला पकड़त हे, उठाए के प्रयास करत हे, तोड़े के प्रयास करत हे। अउ उठना अउ टूटना अउ हिलना तो दूर के बात हे। धनुष हा, है ना, ओ धनुष के जगह ल घलोक मन हिला नहीं पात हे। कारण इही ए माता हो, है ना, जे जेकर बर बने हे, ओह ओकरे काम आही, है ना। तो जीवन में कुछ ऐसे कर्म करन कि हमरो सदगति हो जाए। आज सुंदर भगवान राम के, मतलब राम अउ माता सीता के विवाह के, मतलब जो प्रण हरे, है ना, वो विशाल प्रण हरे। अउ प्रण अइसने नहीं होय, प्रण हमेशा एक उद्देश्य के साथ होथे। अउ माता सीता घलोक प्रण सिर्फ भगवान ला पाए बर रिहिसे, प्रभु ला पाए बर रिहिसे, तो हमरो प्रण जीवन में अइसे होय कि हमू कुछ पाए बर जीवन ला बनान। अउ संकेत करत हे अंतिम भजन माता जी के, ओकर बाद आप सबसे सादर विदाई। बोल लखन श्री रामचंद्र की जय। आवा माता रानी के भजन, आप सभी से हाथ जोड़कर कि सभी एक साथ ताली बजाएंगे। जगदम्बा दुर्गा भवानी। तैं कइसे मोहाए दाई वो। जगदम्बा दुर्गा भवानी, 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 तैं कइसे मोहाए दाई वो। तैं कइसे मोहाए दाई वो, तैं कइसे मोहाए दाई वो। तैं कइसे मोहाए दाई वो, तैं कइसे मोहाए दाई वो। तैं कइसे मोहाए दाई वो, तैं कइसे मोहाए दाई ना। तैं कइसे मोहाए दाई वो, तैं कइसे मोहाए दाई ना। जगदम्बा दुर्गा भवानी, तैं कइसे मोहाए दाई वो। जगदम्बा दुर्गा भवानी, तैं कइसे मोहाए दाई वो। डोमी वो सांप के माला ला पहिरे। माला ला पहिरे दाई, माला ला पहिरे। जटा गंगा ला बोहे वो हरई। बोहे वो हरई दाई, बोहे वो हरई। डोमी वो सांप के माला ला पहिरे। माला ला पहिरे दाई, माला ला पहिरे। जटा गंगा ला बोहे वो हरई। बोहे वो हरई दाई, बोहे वो हरई। वो त्रिशूल धारी, तैं कइसे मोहाए दाई वो। जगदम्बा दुर्गा भवानी, तैं कइसे मोहाए दाई वो। जगदम्बा दुर्गा भवानी, तैं कइसे मोहाए दाई वो। दधिवत छाल ला अंग मा लपेटे हे। अंग मा लपेटे दाई, अंग मा लपेटे हे। बिछवत बाली वो तन मा समेटे हे। तन मा समेटे दाई, तन मा समेटे हे। दधिवत छाल ला अंग मा लपेटे हे। अंग मा लपेटे दाई, अंग मा लपेटे हे। बिछवत बाली वो तन मा समेटे हे। तन मा समेटे दाई, तन मा समेटे हे। ओ भुसकावल धारी, तैं कइसे मोहाए दाई वो। जगदम्बा दुर्गा भवानी, तैं कइसे मोहाए दाई वो। जगदम्बा दुर्गा भवानी, तैं कइसे मोहाए दाई वो। जगदम्बा दुर्गा भवानी, तैं कइसे मोहाए दाई वो। तैं कइसे मोहाए कइसे मोहाए दाई वो, कइसे मोहाए दाई। कइसे मोहाए दाई वो, कइसे मोहाए दाई वो। जगदम्बा दुर्गा भवानी, कइसे मोहाए दाई वो। जगदम्बा दुर्गा भवानी, कइसे मोहाए दाई वो। जगदम्बा दुर्गा भवानी, कइसे मोहाए दाई वो, कइसे मोहाए दाई वो।